यही से कहल जाला कि बाप बाप होता है। केहू सही कहले बा कि चली पवन तो रोकी कवन। पवन सिंह के सामने कोनो टिकी रे। एगो बात भैया, एगो होली के गाना पूरा भोजपुरी इंडस्ट्री में धूम मचा के रख दिया है। माने एगो अभी तक ले होली के गाना आइल बा, अभी दूगो बाकी बा। तो वो दोनों आ जाई तो का होई। केहू केहू भरपूर होली के गाना ले आइल बा, माने पूरा भोजपुरी इंडस्ट्री के लोग होली के गाना ले आइल बा, लेकिन अभी तक ले केहू ट्रेंडिंग में नहीं खे। 2 दिन भइल गाना अइले 5.5 मिलियन प्लस व्यू बा, लाइक्स भरपूर मिलता, कमेंट वही का मिलता, रील पर छा गइल बा, ट्रेंडिंग नंबर 1 में मेन सेक्शन में करता। भैया ये सब केहू कर सकता है का? माने एगो ना कला एलविस भाई तो पवन भाई के सामने केहू टिकी रे, केहू आई रे का। अब हम कहीं ग्राउंड पर बाजल शुरू हो गई बा। माने देखो, अगर होली गाना के बात कल जाओ कि भोजपुरी में होली सबसे ज्यादा कीकर बाजता है, तो 1 नंबर पर अगर बात कल जाओ तो अरविंद अकेला कल्लू, ठीक बा। कल्लू के जोड़ा नहीं कहे से कि एगो बावे देवरा पर रहे, उ वाला गाना पूरा भरपूर बाजता अरविंद अकेला कल्लू के। आ ओकरा बाद अगर केहू बा तो उ बड़न पवन सिंह, ठीक बा। हमार खेसारियो भैया गाना लियल बड़न 4-4 5-5 गो, एगो काल्हो रिलीज होई। लेकिन भैया अभी तक ले उ फलेवर नइखन लियल। हाँ, एगो गाना बावे इनकर, ठीक बा, रखले पाव भर हिलौले गांव भर, एहिंगा एगो गाना बा, तनी तनी केनहू केनहू सुनाता। लेकिन नंबर 1 पे एबार बाजत तरन कल्लू, ओकरा बाद पवन सिंह, ओकरा बाद खेसारी लाल यादव। आ पवन अगर बात कल जाओ बाजला के ही बात रहा, अगर बात कल जाओ डोमिनेंस के सबसे ज्यादा झंडा गड़ले बा, तो वह 1 नंबर पर भेटन पवन सिंह। काहे कि भैया एबार ट्रेंडिंग करता गाना, 1 दिन की 2 दिन भइल गाना आइले 5 मिलियन प्लस व्यू बा, ठीक बा। केहू केहू 4 मिलियन के पोस्टर लगा के कहता कि 40 मिलियन जल्दी कर लो। तो होली के गाना हो, ठीक बा, सीजनल। अभी पवन सिंह के गाना आवल बाकी बा। आ होली कहिया बा कमेंट करके जरूर बताइए। तारा लोग के पर का विचार बा कमेंट करके जरूर बताइए। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक।